अस्सलाम वालेकुम या आलिम मुझे प्यारो प्रिय दोस्त मोहतरम ऐं मोतबर असदुल्लाह उनड़ साहब जंहिंजी शायरी आवां खे पंहिंजे आवाज़ में ॿुधाए रहियो आहियां जेका करबला जे क़ज़िए ते लिखी हुई आहे। इंशाअल्लाह तव्हांखे हिकु भेरो ॿीहर करबला जी यादि ताज़ी करे छॾींदासीं। ज़ालिम कयो ज़ुल्म करब व बला चवे थी। ज़ालिम कयो ज़ुल्म करब व बला चवे थी। मज़लूम जे मञूं था सिदक व सदा चवे थी। ज़ालिम कयो ज़ुल्म करब व बला चवे थी। मज़लूम जी मञूं था सिदक व सदा चवे थी। अल्लाह जी रज़ा ते राज़ी हुसैन हुयड़ो। अल्लाह जी रज़ा ते राज़ी हुसैन हुयड़ो। ही हाल वक़्त ईंदड़ राज़ी हुसैन हुयड़ो। अल्लाह जी रज़ा ते राज़ी हुसैन हुयड़ो। ही हाल वक़्त ईंदड़ माज़ी हुसैन हुयड़ो। शब्बीर जी रज़ा बि शब्बीर जी रज़ा बि रब जी रज़ा चवे थी। मज़लूम जी मञूं था सदक सदा चवे थी। बाहूं बिसिर कटाए इस्लाम तां फिदा थियो। बाहूं बिसिर कटाए इस्लाम तां फिदा थियो। सालार सो सदाईं अब्बास बावफा थियो। बाहूं बिसिर कटाए इस्लाम तां फिदा थियो। सालार सो सदाईं अब्बास बावफा थियो। गाज़ीअ जो अलम विख विख वफ़ा चवे थी। गाज़ीअ जो अलम विख विख वफ़ा चवे थी। मज़लूम जी मञूं था सिदक सदा चवे थी। मैदान में पुॼे थो क़ासिम त करबला में। मैदान में पुॼे थो क़ासिम त करबला में। थी घोट बि गुसे थो क़ासिम त करबला में। मैदान में पुॼे थो क़ासिम त करबला में। थी घोट बि गुसे थो क़ासिम त करबला में। ॼञ थी मलाइकनि जी सुणिजे सदा चवे थी। मज़लूम जी मञूं था सिदक व सदा चवे थी। थी हम शिकिल नबीअ जो है हुसैन अकबर। थी हम शिकिल नबीअ जो है हुसैन अकबर। मैदान में उसे थो है हुसैन अकबर। थी हम शिकिल नबीअ जो है हुसैन अकबर। मैदान में उसे थो है हुसैन अकबर। गभरू जवान कुसजी वियो। गभरू जवान कुसजी वियो। इल्तिजा चवे थी। मज़लूम जी मञूं था सिदक व सदा चवे थी। पाणीअ काण असगर सोन गुल गुलाबी। पाणीअ काण असगर महसूम गुल गुलाबी। कुर्बान दीन त्यां थियो मज़लूम गुल गुलाबी। पाणीअ काण असगर महसूम गुल गुलाबी। कुर्बान दीन तां थियो मज़लूम गुल गुलाबी। उन इल्तिजा चवे थी। उन इल्तिजा चवे थी। आ बे अता चवे थी। मज़लूम जी मञूं था सिदक व सदा चवे थी।
सज्जाद खेद छेड़ो अहल बैत सारा सज्जाद खेद छेड़ो अहल बैत सारा प्यादा पिनी प्यारा प्यासा पिनी प्यारा सज्जाद खेद छेड़ो अहल बैत सारा प्यादा पिनी प्यारा प्यासा पिनी प्यारा मजलूम जी फतेह थी बिल्कुल बका जाए थी मजलूम जी फतेह थी बिल्कुल बका जाए थी मजलूम जी मयूं था सिद्क सदा जाए थी थियड़ा शहीद हकते पिण बहादुर बुधाया थियड़ा शहीद हकते पिण बहादुर बुधाया खुदा नबी जे सच पुछ सदा सुनाया थियड़ा शहीद हकते पिण बहादुर बुधाया खुदा नबी जे सच पच सदा सुनाया ईमान इश्क तोड़े तारीख छा जाए थी ईमान इश्क तोड़े तारीख छा जाए थी मजलूम जी मयूं था सदक सदा जाए थी जालिम जुल्म करब बला जावे थी जालिम कयो जुल्म करब बला जावे थी मजलूम जी मयूं था सिद्क सदा जावे थी सिद्क सदा जावे थी